फाइटिंग अच्छा लगिस हे मोला। जो सीजी मूवी ना बहुत सब अच्छा लगिस हे, नाच कूद सब अच्छा लगिस हे। हीरो हीरोइन कैसे लगे? डायलॉग ज्यादा अच्छा लगिस हे। और गाना? एक्टिंग भी अच्छी है, स्टोरी भी अच्छी है और कलाकार भी बहुत अच्छे हैं। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूं इहां रायपुर के शाम तक में और आज जो है माई के लाल रुद्रा फिल्म के प्रीमियर है। कैसे लगी? भी अच्छा पिक्चर। अच्छा, पिक्चर में का अच्छा लगिस आपको? एक्टिंग अच्छा लगिस मेरे को। एक्टिंग। पिक्चर तो बहुत बढ़िया है, बाकी पब्लिक जितनी देखेगी उतनी अच्छा, मतलब उठाव हो जाएगा पिक्चर में। पिक्चर में एक्टिंग भी अच्छी है, स्टोरी भी अच्छी है और कलाकार भी बहुत अच्छे हैं, विलन भी बहुत अच्छे लगे, सबके रोल अच्छे हैं कुछ संदेश वंदेश मिलेगा? संदेश में मतलब उतना ज्यादा ध्यान तो नहीं रखे, बाकी पिक्चर ठीक ही है और चलेगी आगे। और कुछ नया? नया में हीरो का मतलब जो मतलब रुद्र जो बने हैं, उनकी स्टाइल और उनका हेयर स्टाइल और शेविंग बहुत बढ़िया लगी है। बस पिक्चर में, हाँ। सही फिल्म देखेगा। दोबारा देखने की इच्छा होगी, जरूर आएंगे। कैसे लगी? बहुत अच्छा लगी, एक नंबर लगिस, मजा आइस। लगिस भाई, अच्छा फिल्म? यार, शुरू का अच्छा लगिस, डायलॉग मन भी अच्छा लगिस भाई। डायलॉग ज्यादा अच्छा लगिस हे। और गाना वाना? हाँ, वो ठीक है। अच्छा, और हाँ। कैसे टाइप की स्टोरी कैसे लगी? स्टोरी भी ठीक लगिस हे। अच्छा लगिस हे भाई। का अच्छा लगिस हे? ओकर एक्टिंग, शूटिंग, पिक्चर सब अच्छा लगिस हे, नाच कूद सब अच्छा लगिस हे। हीरो हीरोइन कैसे लगिस हे? उहू मन अच्छा हे। बने लगिस हे? हाँ, बने लगिस हे। अच्छा, का मन तो बहुत जोरदार लगिस, मजा आ गे। दीपक भी और हेमंत जो मन के एक्टिंग भी ताबड़तोड़ लगिस, बहुत ही प्यारा स्टोरी है, बाप और बेटा के बीच दर्शाए, मजा आ गे, बहुत सुंदर। बाकी गाना वाना? गाना मन तो बिकट, हम तो बिकट रील बनाए सबो गाना में। अच्छा, कौन से गाना में रील बनाए हैं? मैं? हाँ? रुद्र वाला में बनाए हों, नैना बान मारे हमर मैडम बनाए हे। अच्छा। हम मेहंदी रचा के वाला में बनाए हों। तो दर्शक मन ला का बोलहू, फिल्म देखे बर आना चाहिए? फिल्म देखे बर आप सबो झन ला आना है और बहुत प्यारा मूवी, एक बार देखो, एक बार तब स्टोरी कुछ ज्यादा। देखा आप? हाँ, हाँ। कैसे लगिस फिल्म? ठीक है, मनोरंजन रहिस। अच्छा रहिस हे। आप मन बताओ। एक नंबर भाई। एक नंबर, का एक नंबर लगिस? सब अच्छा लगा, एक्टर वेक्टर सब ही। पिक्चर एक नंबर भैया। कुछ नया लगिस फिल्म में? अरे भैया, का नया लगिस सर? एकदम नया सिस्टम जो बनाया जो ना, हाँ। बहुत बेहतरीन बनाया। कुछ संदेश वंदेश फिल्म में? एक नंबर बता रहा हूँ ना, मेरे को बहुत अच्छा लगा पिक्चर। इतना बेहतरीन जो बताया ना, हाँ, हाँ। क्वालिटी जो फैक्शन, एक नंबर लगा। पूरा क्वालिटी है। बालू वाले सीन हो? हाँ, बहुत बेहतरीन लगा। बहुत अच्छा लगिस हे। का अच्छा लगिस हे आप मन? सब चीज शुरू से लेकर लास्ट तक। अच्छा, सब कुछ। फिल्म देखे दीदी, कैसे लगिस फिल्म? फिल्म ठीक है, अच्छा है। तो का अच्छा लगिस फिल्म? रुका ना, थोड़ा रुका। गाना है अच्छा, गाना। धुन भी है। हाँ, बता भैया आप मन। पिक्चर अच्छा है, मूवी भी ठीक है। हाँ। सब ठीक है, कॉमेडी वॉमेडी कुछ संदेश, अच्छा, एमा का नया लगिस? फाइटिंग अच्छा लगिस हे मोला। जो सीजी मूवी में ना बहुत गाना चलथे, वो नहीं चलिस हे, अच्छा लगिस मोला। गाना अच्छा लगिस हे। हाँ, गाना अच्छे नहीं, फाइटिंग भी बहुत अच्छा लगिस हे। अच्छा रहिस हे पिक्चर ह। हाँ। सबो झन आहू देखे बर, पिक्चर अच्छा हवय। तो फिल्म में का आप मन ला अच्छा लगिस हे? पिक्चर में एक्शन भी हवय, कॉमेडी भी हवय, सबो चीज बने रहिस हे। हाँ। गाना भी अच्छा रहिस हे। और कुछ नया, कुछ कैसे, स्टोरी वगैरह बढ़िया लगी? स्टोरी अच्छा रहिस हे, फैमिली के मतलब परिवार के बारे में रहिस हे। हाँ। पिक्चर अच्छा रहिस हे। और देख सकत हो संगवारी हो, फिल्म के हीरो हीरोइन मन हे, देख सकत हो, सब कोई चारों तरफ से सब फोटो वगैरह खिंचात हवे, आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, अगर कहीं आप मन फिल्म ला नहीं देखे हो तो जल्दी जाओ, आप मन के नजदीकी सिनेमा घर में फिल्म लग चुके हवय, तो जाओ आप मन भी देख के आओ। बहुत सुंदर पारिवारिक फिल्म है संगवारी हो। और देख सकत हो इस प्रकार से माहौल है यहाँ पर। माई के लाल रुद्र, सिरतोन बवाल है।